दोस्त मने, बिहान कर हमरे मन निकल ही और यहाँ हमरे मन कितना देखे के पड़ता भूखे प्यासे बामन डगा कर भाई बहन मन लगिन, माए बाप मन लगिन, तोहरे लगिन मदद करे का ही देखे के पड़ता। और यहाँ बेचारा हमरे मन बिहान कर निकला, पानी यहाँ भिंजाए भिंजाए के बन रोटी के खाते यहाँ फिल्टर। हेलो दोस्त मने, स्वागत है फिर से एक नया वीडियो में। तो दोस्त मने, फिर से आज आही हमरे मन बमन नगर टंडो कर आदमी मन कर लगिन मदद कर लगिन और बहुत कुछ वो मन कर लगिन अनल जा है। बहुत कोई बहुत बगरा बगान से, गांव से आ हैं और एखन नदी पार होए के लगिन थोड़ा सा समस्या हुआ थे। यहाँ ट्रैक्टर नहीं मिलो थे और सब ट्रैक्टर मन चल जाए बीडीओ ऑफिस बैठे सामान, सरकारी सामान मन के आने के लगिन। तो यहाँ पूरा देखे के पड़ो था, ई मन सब कोई सामान आइन हैं। बमन डगर टंडू कर आदमी मन कर मदद कर लगिन। तो दोस्त मने, जिस तरह से हमार नगरकटा ब्लॉक से भी मदद करो थन, उसी तरह एखन हमार बीरपड़ा कर एगो दादा मोके फेसबुक में वीडियो देख के कांटेक्ट करलक और देखे पड़ो था। दादा, आपका क्या नाम? मेरा डीबी गुरु। देवी गुरुम। हाँ, गुरु। तो ये दादा भी बीरपड़ा से हम इनके पूछलक और मदद करे के लगिन आए गेलक। देखे के पड़ो था कितना बड़ा सामान आइन दे। ये टंडू बमंडा कर जे भी बाहर से सब कुछ खत्म हो जाए, वो मन कर लगिन मदद कर लगिन आई है। तो तोहरे मन भी यह दादा नियार जितना हो सकेला मदद करे सकबा। क्या बोलते भैया? अरे एकदम। तो दोस्त मने, एखन तनिक दिक्कत हुआ थे। यहाँ नदी पार होए के लगिन यहाँ गाड़ी भी नखे, ट्रैक्टर भी नखे और जे ट्रैक्टर से पार करो थे सामान, उमन 2000 डायरेक्ट पैसा डाको थे और हमरे मन हिये से बालू मन ले गिला 2000, 1800 रुपया में कम से कम नगरा कटा नए शैली तक ले गिला और यहाँ तनिक सुन दूर 3 किलोमीटर उगे के लगिन 2000 डाको थे। तो ये तो मोके गलत लागो थे। तो कोशिश करो थी लूट चला। पार करे के लगिन और बहुत बगरा आदमी मन आए हैं मदद करे के लगिन, लेकिन उतना हियाँ कर आदमी मन अगर हियाँ सुविधा देता है, किसी तरह भी हेल्प करता है, तो बहुत ही अच्छा होता। तो जो भी है, कोशिश करो थे हमरे मन मदद कर कर। तो दोस्त मन, यहाँ देख परो थी कितना सारा सामान हमरे मन आयन ही और बहुत ही दिक्कत हुआ थे ये सामान के पार करे के लगिन। फिर भी कोशिश जारी है। तो दोस्त मने, देखे परो थे किस तरह से अपन अपन हिसाब से अपन अपन गांव कर, अपन अपन बगान कर ट्रैक्टर में नदी पार करके सामान मन के पहुँचे के लागो थन। दोस्त मने, आई गिलाक हमार लगिन गाड़ी, देखे के परो था। तो दोस्त मने, यहाँ देखे के परो थी बल्ला एकदम बहुत मुश्किल में एगो ट्रैक्टर आई गिलाक और सामान लोड हुआ थे। तो बहुत ही ज़्यादा लंबा टाइम इंतजार करे के पड़लक। देखे पड़ो था हमार नए शैली जंगल गांव से आ ही और नए शैली बगान से और भी आ हैं, लेकिन उमन कर टीम पार हो गलक। तो दोस्त मने, एखन हमरे मन देखो थी पार हुआ थी जेसीबी गाड़ी में और वो गाड़ी में जितना जगह न थे उतना बगरा आदमी मन, कम से कम 9-10 जन हमरे मन रही और ड्राइवर गरियत रहे कि इतना बगरा ना चढ़ा, दिक्कत हो सकेला, हमरे मन के खतरा हो सकेला कह के कहत रहे और फिर भी हमरे मन मजबूर रही पार होए के लगिन। कम से कम बिहान से असरा कर के 2 बजे, एखन 2:30 बजे पार हुआ थे हमरे मन। फिर भी हमरे मन जबरदस्ती पार होली जिद्दी करके और गाड़ी फंस भी जे रहा नदी कर बीच में। हेलो दोस्त मने, बहुत मुश्किल में बिहान कर आवाज देखे पड़ता हमरे मन पार हो गई। दोस्त मने, बिहान कर हमरे मन निकली और यहाँ हमरे मन कितना देखे के पड़ता भूखे प्यासे बमन डगा कर भाई बहन मन लगिन, माए बाप मन लगिन, तोहरे लगिन मदद करे का ही देखे के पड़ो था। और यहाँ बेचारा हमरे मन बिहान कर निकला, पानी यहाँ भिंजाए भिंजाए के बन रोटी के खाते। यहाँ फिल्टर हुआ थे पानी, ये तो पधरे पानी का अबे लेखन फिल्टर हो के आवा थे, डायरेक्ट नदी ना लगे। तो ऐसे अवस्था हमार भी ऐसे हो जाए तो का कहो, अपनी तोहरे मन के मदद करे का ही कोशिश करो थी मदद करे के लगिन, लेकिन हमरे के कई मदद करे नहीं लगत है खान। तो दोस्त मने एखन हमरे मन टंडू मैदान में आही और टंडू मैदान में टंडू कर लगिन और बमनडगा कर लगिन, दुई भाग कर ली सामान के और सुलक्षणा दी मन के जिमा दिली और उमन कर लगिन सुलक्षणा दी मन बैठ देबाई कह के टंडू कर लगिन भाग करके रख दिली और फिर हमें मन बमन डगा चल गली। तो दोस्त मने बहुत देरी कर बाद में एखन गाड़ी मन मिल जाए तो खुशी भी लागत है, दुख भी लागत है। अब का करबे, और जितना भी हवे करो थे उतना मदद करो थे और टंडू में भी मदद करे के जरूरी है। सबकर से बगरा काबे तो टंडू कर घर मन पूरी तरह खत्म हो जाए। तो बहुत कोई सब कोई जात है बमन डगा होने, तो एखन गाड़ी मिल जाए जाती होने भी हमरे मन मॉडर्न विलेज बटे तो दिखाते छोटे छोटे। तो दोस्त मने एखन हमरे मन है बमन डगा का चर्च ठीक। तो माँ मन से बात करो अब कि ई बटे चर्च बटे पानी आए रहे कि नहीं आ रहे। माँ मने बतावा कि हिने पानी मन कितना घुस रही पखा गिरजा आसपास? गिरजा आसपास तो एकदम हल्का है पानी, वो बटे जितना वो बटे गाढ़ा है से बटे एकदम पूरा चौपटे हो जाए। जौर दाल का हमें लुगा फटा बर्तन बर्तन सब खत्म हो जाए। और पूरा सामान। सबकर से बाहर का से मॉडर्न विलेज बटे या फिर होने? खत्म हो गेला और एकदम धार दूरा तो सब खत्म हो। आ नदी जग सही जगह गेलक, एगो खाली नदी गेलक, एक जगह कर आदमी जाना बने। ये आसपास कर? एक जगह गेले, एक जगह। अब मॉडर्न सबसे ज्यादा तो मॉडर्न विलेज। हेलो दोस्त मने, जिस काम लगे ना आए रही हमरे मन सफल हो गया। बहुत ही मुश्किल कर सामना करे के पड़लक हमरे मन के और पूरा वीडियो अच्छा से बना के नहीं पड़ली का, लेकिन हमरे मन तो इन्हें उन्हें होते ठीक लगिलक और एखन काम मन पूरा फटाफटी चलो थे, एकदम रास्ता मन बनो थे, इलेक्ट्रिक मन सब कुछ रेडी हुआ थे। देखे पड़ो था यही के टंडो ब्रिज बना थे। तो दोस्त मने यहाँ फाइनली ब्रिज कर मरम्मत चलो थे और यहाँ काम में लग गए हैं। तो दोस्त मने फाइनली हमरे मन जिस काम लगन जा रही वो सफल हो गलक और अच्छा लगो थे। बहुत ही ज़्यादा मेहनत लगलक, बिहान ऐसे निकल रही। बहुत मुश्किल से हमरे मन गिली और बहुत मुश्किल से ही आली, लेकिन जो काम ले हम निकली वो काम बहुत ही अच्छा से सक्सेस होला। तो मैं बहुत बहुत खुश हूँ और हमका टीम भी पूरा खुश है, खाली कि जे हमें सहायता प्रदान करे दे रही वो चीज़ के हमरे मन सही सलामत पुगाली। तो।